अजी सुनी ना। हाँ? माँ जी, सुना, सुमन, सुमन सुना, आंखें खोली तो। बेटी ये पेपर पर साइन कीजिए। काहे खातिर बाई? वो सुमन के वेंटिलेटर पे शिफ्ट कइल जा रहल बा। अरे ना, आज हमार पोती के 10वां सालगिरह बा। हे भगवान, हे भगवान। एकर मतलब है जब भी बच्चा 10 साल के होगी ओकर पिता के जान के खतरा बा। बच्चा के पिता मर सकेले, ओकर पिता के मौत निश्चित था। एनाफिलैक्टिक शॉक। तनी आसान भाषा में समझाई ना। जब ये आयल देकर शरीर में दर्द और बुखार रहे, हाँ। डाइक्लोफिनैक एक पेन किलर होला। हाँ। डॉक्टर एके मस्कुलर इंजेक्शन के रूप में देले। ऊ दवाई एके दे दिहल गईल। वो तब जब ओकर जरूरत एके ना रहे। मतलब मसल के दवाई के नस में दे दिहल गईल बा। MBBS डॉक्टर के बजाय ऐसे कोनो भी नौकरी करी तो ऐसन घटना भइल कोनो बहुत बड़ा बात ना होला, बहुत बुरा भइल। एकरा से बुरा और हो भी का सकेला। अब करे का बा? अच्छा, अब वो बतकन में कौन सा रोग होखेला? H5N1 बर्ड फ्लू। इतना ही काफी बा। एकरा पता बा का भइल बा? बर्ड फ्लू भइल बा। तू हमारे साथ दा, बाकी हम सब संभाल ले। ओकरे खातिर वायरोलॉजी लैब के डायग्नोसिस रिपोर्ट भी लगी। ओह, अरे ऐसा छोटा सा गांव में बिना पेपर के हम इतना बड़ा हॉस्पिटल खड़ा करनी तो एगो रिजॉर्ट नहीं बना सकत का? मैं सुनन बानी हम बीमारी से मरल बा, ऐसा सर्टिफिकेट बना दा। सुना, एकर मौत बर्ड फ्लू से भइल बा, ई देख के एकर फैमिली रोई और ओकर आंसू देख के सारा जनता घबरा जाई, तबे तो मजा आई। समझला ना? चला हमरे संगे। अरे होता वैसे भी बेहोश बा। हे भगवान, ना तो एकर बॉडी में भी पॉइजन डाले के पड़ा ताकि एकर आवाज हमेशा खातिर दबावल जा सके। चला हमरा संगे। चंदू के कातिल के जल्दी पकड़ जाओ। मैं सूरन और ओकर साथी लोग के पकड़ जाओ। नकली डॉक्टर के खिलाफ सख्त कार्रवाई कर जाओ। चंदू के कातिल लोग के जल्दी पकड़ जाओ। मैं सूरन और ओकर साथी लोग के पकड़ जाओ। नकली डॉक्टर के खिलाफ सख्त कार्रवाई कर जाओ। मैं सूरन और ओकर साथी लोग के पकड़ जाओ। मौत के सौदागरन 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 के पकड़ जाओ। चंदू के मौत के केस एक नया मोड़ ले बा।
सुमन जौने कृषि अधिकारी बाड़े उनकर अनोखा हड़ताल और उनकर दृढ़ निश्चय पूरा केस के एक मोड़ दे देले बा। ऐसन कहल जात बा कि जॉर्ज थॉमस के बयान से ही केस के इन्वेस्टिगेशन शुरू भइल रहे। पुलिस के कई पुख्ता सबूत भी मिलल बा। चंदू के मौत बर्ड फ्लू से भइल रहे ऐसन पहले कहल जात रहे। कृषि अधिकारी के हड़ताल के बाद ही सामने आयल बा कि चंदू के मौत हॉस्पिटल के लापरवाही के वजह से भइल रहे। जांच अधिकारी बतौले बाड़े कि मैसूरन एक राजनेता हवे और उनकर कुछ साथी चंदू के मौत के जिम्मेदार बाड़े। हम आपके इहो बतावल चाहतानी कि जॉर्ज थॉमस के साथ सोमन अभी पुलिस स्टेशन पहुंच चुकल बाड़े। सोमन ई बात के रिमांड के लिए बाड़े कि इंटेरोगेशन फिर से शुरू कल जाओ और अपराधियों के सजा दिहल जाओ। आई केस के बारे में और जानकारी हमने लिहल जाओ। सर ई केस के बारे में आप का कहल चाहता नहीं? हमरा राज के बारे में तब पता चलल जब जॉर्ज सर के बिना वजह के 2 दिन ले हॉस्पिटल में आईसीयू में रखल गई। उनकर खुद के गलती उनकरा के चले आई और उनकरा लागल कि उनकरा खिलाफ केहू आवाज नहीं उठा सकत। उ जौन चाह सरेआम कर सकत रहन और बस यही वजह बा कि उ सारा पाप करत आवत रहला और हम अकेले समाज के ना बदल सकत रहनी हा। एकरा खातिर हमरा सबके साथ चाहे के रहे, खासकर सच के साथ देवे वाला जैसन मीडिया वाला लोग के। सच कहीं तो बहुत सारा न्यूज चैनल वाला लोग भी बिकल बा, जो लोग नेता लोग से पैसा लेके अन्याय के साथ दिला लोग और सच के छुपावेला लोग। हमने के लड़ाई उहे अन्याय के खिलाफ बा। हमने के अपन जात पात धर्म और पॉलिटिक्स ये सब भुला के अन्याय के खिलाफ एक साथ खड़ा होके लड़े के होई। हम बस यही कह के चाहत नहीं। हमरा के सपोर्ट करे खातिर राहुल बहुत बहुत धन्यवाद। थैंक यू। सर एक सवाल आउट सर। आदरणीय हमनी के शिक्षा मंत्री जॉर्ज वर्गीस और मंच पर उपस्थित सभे मान्यवर अतिथिगण, उपस्थित पेरेंट्स, टीचर्स और प्यारा स्टूडेंट्स, रवा लोग हमके एजा विशेष अतिथि के रूप में बुलवनी। आज हमरा खातिर सबसे खुशी के दिन हा। ओकर कारण ई हा कि कितना लोग जाने ले कि आज हमार दूसर जन्म भइल बा और हम जे कुछ समय पहले मरे वाला रही आज रउआ सबके सामने जिंदा खड़ल बानी। ओकर कारण है ई छोट से बच्ची जौन हमनी के बीच बैठल बाड़ी। रउआ जाना तानी ओकर नाम भी बहुत इंटरेस्टिंग बा, इंडिया। ओकर जिए के तरीका अलग ही है। सर, ये ऐसन लड़की बाड़ी जो 9 साल तक स्कूल में पढ़ाई न कैली, बाकी वो एंट्रेंस एग्जाम दे के हायर क्लास में एडमिशन ले ली। हम ये अवसर पर इंडिया के मंच पे बुलावे चाहतानी। आवा बेटा, स्टेज पर आवा। जा बेटा। आई एम प्राउड ऑफ यू। हमार जान बचावे खातिर शुक्रिया। हम वो इंसान बानी जेकरा दोबारा जिंदगी मिलल। ए लड़की के वजह से आज हम राउर सामने खड़ा बानी और एकर पीछे साइंस बा। रउआ के पता बा ये का कैली? ओ दिन जो तू कैलू बता सकेलू? हमके पता बा सर, एकरा बारे में पापा बतैले रहले। एके सीपीआर कहल जाला। का तोहर पापा ही सिखैले? पापा बहुत कुछ सिखैले बाड़े जे स्कूल में ना सिखावल जाला। ई कोनो मामूली बात नहीं खे। हम इंडिया के फादर से रिक्वेस्ट करतानी कि वो स्टेज पर आई प्लीज। सर, हम सोमन के पहले से जाने नहीं। ये हमेशा सोशल एक्टिविटीज में इन्वॉल्व रहेले। इनकर गांव वाला लोग इनकर हड़ताल के बारे में हमरा से ज्यादा जाने ले। सोमन, इंडिया के बारे में बतावा, आपन बारे में और आपन विचार के बारे में भी बतावा। प्यारा दोस्त लोग, हम एगो ऐसन व्यक्ति बानी जौन अपन जीवन के हर मोड़ पे हार चुकल रहे। हमार घर वाला लोग, हमरा आसपास वाला लोग, सब लोग हमरा पर हंसत रहे। हमरा के अलग अलग नाम से बुलावल जाए लगल, पागल सोमन, सनकी सोमन और भी बहुत कुछ। और सच कही तो हमरा से ज्यादा आप लोग के ही पता हुई कि हमार का नाम रहे। हम बस रुआ लोग से इतना कहे के चाहत नहीं कि प्रकृति के नुकसान पहुंचाले बिना अपन जिंदगी जियत नहीं। बस उहे में से तनी मनी बात अपन बेटी के भी सिखेले बानी।
सर हम ओकरा के सारा बात प्रैक्टिकल तौर पे करके सिखले बानी। बस यही वजह बा कि वो अच्छा से समझ पैलस और उहे नॉलेज के आधार पे वो रउआ के सीपीआर दिलस। हर बबुआ लोग से एगो सवाल पूछे के चाहता नहीं, अगर यही पे रह आग लग जाओ तो हमने के का करे के चाहिए? घरे भाग जाए। का करब जा? का कल जा? कहा तब भाग चली। सुमन वो सिलेंडर एक हाथे रखल बा, वही से आग बुझाइल जाई। हम बताओ तनी सर, कितना लोग बाए जा जेकरा के फायर एक्सटिंग्विशर चलावे आवेला? ई बा हमने के सर कंडीशन। हमने के एकरो एजुकेशन मिले के चाहे कि ना? वो एजुकेशन कोना बात के जो हमने के आसपास के चीज के ज्ञान भी ना दे। सही कहा था नहीं ना? कृतज्ञता और जिम्मेदारी भूल वाला लोग के संख्या जोना देश में बढ़त जाई, वो देश रहे लायक ना रह जाई। जब कोनो बाइक के एक्सीडेंट होला तो हमने के खाली रोड बनावे वाला कॉन्ट्रैक्टर के ही दोष ना देवे के चाहिए, बल्कि हमने के हेलमेट ना पहने वाला कमी के सुधार के हेलमेट पहने के चाहिए। मरीज के लुटे खातिर खाली हॉस्पिटल जिम्मेदार नहीं खे, बल्कि कैंसर पैदा करे वाला पेस्टिसाइड के इस्तेमाल करे खातिर किसान भी उतना ही जिम्मेदार बा। जब रउआ एक जगह झूठ बोला तो रउआ दूसर जगह भी झूठ बोले के पड़े। अगर केहू सुबह मिलावट वाला दूध बेची तो शाम के ओकरा के जहर वाला मछली मिल सकता। इंसानियत से भरल आदर्श संसार हमने के केहू भीख में ना देती। वो संसार हमने के खुद बनावे के हुई, ओकर निर्माण हमने के खुद करे के हुई। अगर इंसानियत से हमने के प्यार करे नी तो हमने के गैर जिम्मेदार कैसे हो सकता नहीं? हमार रहन सहन हमरा की याद दिलावेला कि हमार दूसर लोग खातिर का जिम्मेदारी बा और हमरा कैसे कर्तव्य निभावे के चाहिए। फिर चाहे लोग हमरा के पागल कहो, सनकी कहो या फिर कोनो और नाम से पुकारो लो, कोनो भी चाकू के पॉलिश करके तेज धार दिया जा सकता और फिर ही चाकू के इस्तेमाल रहुआ कोनो जरूरी चीज के काटे में कर सकता नहीं। और बिल्कुल यही तरह एगो व्यक्ति के सबसे बड़ा गुण ओकर तेज दिमाग होला और एकरा से मनुष्य कुछ भी हासिल कर सकता। और यही हम अपन जान से प्यारी बेटी के सिखेले बानी। और हमारा विश्वास बा कि हमारी विश्वास कबो ना टूटी और एक कारण हम मनुष्य जाति पर विश्वास रखे नहीं। लोग चाहे एक दूसरा से कितना भी लड़े लो, लेकिन एक दूसरा के साथ दिहलो लोग कबो ना छोड़ेला। और यही हम मनुष्य लोग की प्रवृत्ति बा। तो कितना भी मुश्किल का है ना, हमने के साथ मिलकर लड़े के बाद और एक दूसरे के साथ देवे के बाद। मनुष्य अपना आप में बहुत ही सुंदर शब्द बा।